ਉਹ ਜਿਹੜੀ ਮੇਰੀ ਮਾਨੀ ਦੀ ਵੀਡੀਓ ਨਹੀਂ ਉਹ ਇਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਆ। बंदे है बांदर नहीं गए तेरे चढ़ गया तेरे चढ़ गया तो ये हैवियां रावी 70 ਲਈ ਫਿਰਦਾ और देखा ਲੈ ਵੀ ਜਿੰਨੇ ਮੋਬਾਈਲਾਂ ਵਾਲੇ ਮੇ ਗਰੁੱਪ 'ਚ ਸਾਰੀਆਂ ਵੀਡੀਓ ਸੈਂਡ ਕਰ ਦਿਓ DSLR ਦੀਆਂ ਬਾਅਦ ਚੋਂ ਭਾਈ ਤੇ ਗਰੁੱਪ 'ਚ ਨਾ ਭੇਜੇ ਪਿਕਸਲ ਮਾਰ ਜਾਣੇ ਸਾਰੇ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ ਕੋਈ ਮਸਲਾ ਨਹੀਂ ਇਹਦਾ ਕਾਰਡ ਹੋਟਲ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਜਿੱਥੇ ਟੈਂਟ ਲੱਗੇ ਹੋ ਅੱਜ ਇੱਥੇ ਵਾਕਈ ਕੁਝ ਲੱਭ ਜਾਣਾ ਵੱਡਾ ਸ਼ਹਿਰ ਆ ਗਿਆ ਵਾ ਆਇਆ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਵਾਸ਼ਰੂਮ ਆਈ ਦੇਗਾ ਤੁਸੀਂ ਮੰਨਦੇ ਨਹੀਂ आप नहाई देख बदवी इंसान है अच्छा सोलह शबान मेरे कान बोले और टेंट सर्विस और सामान तेरे खिंच पाया नहीं मैं दसा किन्नियां तू मूवियां बना रहा है बाद भी मंगनियां लो जी गाजी ये अजी भी नहीं आया सेहत का ऐसा यार नकम्मा इलाका है पिंड नाश्ता नहीं होता टाइम भी तो वेख ना 6:30 नाश्ता ਹੁਣ ਸ਼ਾਮ ਨੂੰ 6 ਵਜੇ ਲਾਉਣਾ ਨਾਸ਼ਤੇ ਦਾ ਟਾਈਮ ਕਦਾ ਟਾਈਮ ਤੇ ਵੇਖ ਤੂੰ ਮੈਂ ਮੂਲੀਆਂ ਵਾਲੇ ਪਰਾਠੇ ਲਾ ਲਾ ਇੱਥੇ ਜੀ ਅਸਾਮਾ तेरी बात ही क्या बात है सामा की क्या बात तेरी बात ही क्या बात है और साडे को अल्लाह दा शुक्र है इन्ना के पिया भी आप नाश्ता कर लेंदे आ इधर बाल बड़ा पिया शापर च ਇੱਥੇ ਸਾਈਡ ਤੇ ਲਾ ਕੇ ਖਾ ਤੁਹਾਡਾ ਤੇ ਬਲੱਡ ਲੋ ਹੀ ਜਾਂਦਾ ਸੀ ਹੁਣੇ ਸਾਰੇ ਆ ਦੇਖਿਓ ਚੜਾਈ ਚੈੱਕ ਕਰਿਓ ਉਹਦਾ ਆ ਚੜਾਈ ਚੈੱਕ अगली भी जे ओके भी टाइम हो गया ओके भी टाइम के सिद्धू मूसे वाला ट्रक आ गया ट्रैक्टर 11 ये मैसी सी नहीं हो अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद वाले अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद माशाल्लाह सुभान अल्लाह ये तो वीडियो बनाने लगा उस्ताद ने इसलिए मैं कहना मान अल्लाह वो ना ਹੁੰਦਾ ਤੇ ਬੰਨਾ वादिया नीलम ਸਾਰੇ ਮਿਲ ਕੇ ਜਿਹੜਾ ਇਹ ਥਰੋ ਸੀ ਦੀ ਅੱਗੇ ਹੋਟਲ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਥਰੋ ਹੁਣ ਭਾਈ ਅੰਡਾ ਚਾਹ ਜਿੱਥੋਂ ਮਰਜ਼ੀ ਖਾ ਲਓ अंडा चाह ਹਾਂ ਚਾਹੇ ਅੰਡਾ ਇਹਦੇ ਕੰਮ ਚੈੱਕ ठीक है जान दो उस्ताद जी को टाई करके ऊपर ठीक है जा रही है निकल बाबा वो तो कहना ये नहीं खान और बचत खान ये उस्ताद जी बचत खान जिंदाबाद मेरा चाचा कोई गल नहीं साइड ते गलती करो ना बाबा जी थोड़ी जी धक्का लवा के साइड ते खड़ी कर सो बाबा जी फिर तांबे की तार भी ठीक हो जाती अल्लाह कार कर बाबा के हाल नहीं ठीक है आमर सुल्तान आखिरी बोली सीधी बदली करो आ गया सी ਕੰਮ ਤੇ ਇੱਥੇ ਟਿਕਟ ਤੇ ਠੀਕ ਸੀ हाय पहले साल पहुंचे आई थे बता ही नहीं गया आ गया सारे पहाड़ ऊपर ਨਾਲ ਨਜ਼ਾਰੇ ਵੇਖੋ ਉਧਰ आ देखो इधर नजारा उत्ते आना ये अब वापसी फिर के ओहो गंदी लगन गया वो
वाह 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 वो पुष्पा फिल्म च आ दरखत जे भाई निशान अपने दूसरी साइड दे उत्ते देख माशाल्लाह कितना प्यारा नजारा ਐਵੇਂ ਨਹੀਂ ਲੋਕੀ ਨੀਲਮ ਕਰਦੇ ਹੈ रेस्टोरेंट आ गया भाई नीलम ਐਵੇਂ नहीं करती अल्लाह खैर करे इथे रोक लो आ रेस्टोरेंट इस वक्त हम जा रहे हैं अम्ब्रेला वाटरफॉल की तरफ और यहाँ पे खूबसूरत तरीन नज़ारे हैं सुभान अल्लाह। ये देखें दरख्तों के कमाल के व्यूज़ हैं, आप चेक करें। इस वक्त हम पहुँच चुके हैं जनाब बहुत ही करीब सजीकोट के। वहाँ से हम जाएंगे अम्ब्रेला आबशार की जानिब। ये रास्ता है, देखें कितना तंग सा रास्ता है। जगह बहुत ही खूबसूरत है और कमाल की जगह है। देखें जी ये रोड जा रहा है सजीकोट आबशार की तरफ। यहाँ पे व्यूज देखें आप कितने कमाल के। आवाज सर जी करे आवाज इधर बोल कर दो भाई तुम। लेकिन जी ये अम्ब्रेला Love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up, it's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel like this, I'm immortal. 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 Don't be scared. Just open up, don't be scared. Crack, and if you get in my way, you gonna feel the अरे जरा कुछ नहीं जान लगा आ ला बाबा बाबा हां भाई मेरी कार अरे आ किधर इधर आ मेरे इसे किधर जाता आज कह रहा कि वो इधर ही चलती है बड़ा खुल गई जे पीएल नसीबा वाला बिना बालों दे उड़ती कोकी मारे शिकना जाला
नसीबा वाला बोतल खुल गई ये नसीबा वाला बोलो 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 ये तो मिला रहा हूँ वाओ देखो पंजाबी मुंडे जस के जस के बोले ओए ओए मोरारी मरे ਗੱਡੀ ਦੀ ਸਪੀਡ ਐਵੇਂ ਨਹੀਂ ਵੱਧਦੀ ਓਏ ਏਡਾ ਵੱਧਦੀ ਓਏ 2 ਮਿੰਟ ਦਾ ਨਾ ਸਟਾਰ ਦੀ ਜੋਰ ਓਏ ਹੋਣਾ ਨੱਚਦੀ ਪੰਜਾਬੀ ਮੁੰਡੇ हराम दे पंजाबी मुंडे हराम दे ਪੰਜਾਬੀ ਮੁੰਡੇ ਮਰੀ ਵਾਲੀਆਂ ਹੁਣ ਕਢਾਈਆਂ ਕਿਉਂ ਸਾਲ ਉਹ ਮਰੀ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਵੀ ਨਹੀਂ ਕੀ ਭਾਈ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਵਾ ਕੁਛ ਨਹੀਂ ਇਹ ਦੇਖੇ ਮਰੀ ਤੇ ਫੁੱਦੂ ਤੁਸੀਂ ਆਏ ਨਹੀਂ ਪਰਲੀ ਸਾਈਡ ਦਾ ਨਹੀਂ ਫਿਰ ਸਾਜੀ ਯੂਪੀਆ ਲੋ ਭਾਈ ਸਾਜੀ ਪਰਲੀ ਸਾਈਡ ਦਾ ਨਹੀਂ ਵਿਚਾਰੇ ਨਹੀਂ ਹੋਸ਼ੀਆ ਨਹੀਂ ਉਹ ਯਾਰ ਬਾਰਾ ਮਰੀ ਤੋਂ ਹੈ ਵੀ ਆ ਤੂੰ ਵੱਲੋਂ ਆਈਏ ਤੇ ਫਿਰ ਤੇ ਵਾਧੇ ਹੁੰਦੀਆਂ ਵਾ ਸਕਰਤੂ ਵੱਲੋਂ ਕਿੱਧਰੋਂ ਆਈਏ ਕਰ ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਅਰੇ ਉਧਰੋਂ ਆਈਏ ਪਰ ਮੁਜ਼ੱਫਰਾਬਾਦ ਵੱਲੋਂ ਯਾਰ ਵੇ ਪਟਾ ਤੇ ਮੱਕੀ ਅੱਲਾਹੁ ਅਕਬਰ ਇਹ ਪਹਿਲਾ ਬਾਦੋਂ ਆਪਸੇ ਨੇ ਕਹਿਣਾ 500 ਧਰਤੀ ਕੋ ਲੈਣਾ ਕਰਮ ਹੋਇਆ ਤਾਂ ਮੈਂ ਕਿਹਾ 500 ਫਲਾਣੇ ਕੋ ਲੈਣਾ 200 ਤੇਰੇ ਕੋ ਲੈਣਾ ਬਾਦ ਲੈ ਲੈ ਉਹ ਤੇ ਜਾਣਾ ਬਾਣਾ ਸਾਰੇ ਰਾਤ ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਐਵੇਂ ਸਮਝੋ ਕੁਛ ਹੋਰ ਲੱਗਾ ਆ ਮੇਰੇ ਨੇ ਇਹਨੂੰ ਬੰਦ ਕਰ ਦੇ ਖੈਰ ਓਏ ਚੱਲਣੀ ਹੈ ਪੁੱਤਰੇ ਤੇ ਇੰਨੀ ਚੱਲਣੀ ਗੱਡੀ ਇੱਦਾਂ ਹੀ ਸੋਚ ਰਿਹਾ ਸਟਾਰ ਗੜ ਵਿੱਚ ਚੜਾਈਆਂ ਹੁੰਦਾ ਨੇ ਸਾਈਏ ਮੈਨੂੰ 10 ਮਿੰਟ ਰਾਤ ਦਾ ਲੱਗ ਕੇ ਰਿਕਸ਼ਾ ਦਿਖਿਆ ਅੱਲਾ ਮਾਫ करे यार देखें जी हवेलियाँ से कितने खूबसूरत मनाजर हैं अम्ब्रेला आबशार की तरफ जाते हुए। बहुत ही कर्वी रोड है, जो एक्सपर्ट ड्राइवर हो पहाड़ी इलाके का सिर्फ वो ही चलाए, क्योंकि इसमें मामला ख़राब हो जाता है अगर कोई हादसा वगैरह हो गया आपके साथ। तो इसलिए जो तो माहिर है, बेहतरीन ड्राइवर है, सिर्फ वो चलाए और अच्छी गाड़ी लेके जाएँ। लेकिन यहाँ से एक तरह ज़बरदस्त रोड शुरू हो रहा है, चढ़ाइयाँ उतराइयाँ मुसलसल, बड़ा ही ज़बरदस्त कमाल का नज़ारा है। दोनों तरफ दरख्त हैं, पहाड़ हैं और कर्वी रोड है। लाजमी आप भी हैं। सारे इधर कच्चे हो गए शामी दे रहा फिर मेले में पड़ो एक बारी तू चुप करके बह ना तेरे पता लगदा हुण ਤੁਸੀਂ ਕਹਦਾ ਹੁਣ ਘਬਰਾਉਣ ਲੱਗ ਗਏ ਕੁਛ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਅੱਲਾ ਜੀ ਕਿਆ ਕਰੂ ਮੈਂ ਸਮਝ ਗਿਆ ਗੱਲ ਤੂੰ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਤੇ ਆਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਮੇਰੀ ਤਬਾਹ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਅੱਲਾ ਦਾ ਬੜਾ ਕਰਮ ਉਹ ਵੇਖਿਓ ਕਿ ਓਏ ਇੱਥੇ ਹੌਸਲਾ ਹੋਇਆ ਸਿੱਧੀ ਸੜਕ ਵਾਹ ਵਾਹ ਤੇਰਾ ਸਿੱਧੀ ਯਾਰ ਗਲਾਸ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਗੇ ਪਤਾ ਮੈਂ ਕਿ ਲਾਵਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਗੁਜ਼ਾਰ ਲਈ ਹੈ।
ਵਾਸ਼ਰੀ ਨੇ ਚੱਕਰ ਨਹੀਂ ਮਾਰਿਆ ਇਹਦੇ ਵੀ ਲੱਗ ਜਾਣੇ ਸੀ ਹੁਣ ਤੱਕ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਫੋਟੋ ਲੈ ਮੈਰੀਆਂ ਇਲਾਕਾ ਕੇ ਆ ਕੁਛ ਬਹੁਤ ਚਾਹੀਦਾ ਚਲੋ ਇਹ ਗਾਣੀ ਕਰੋ जी यार की चल भी लाया पत्थर लाए सही अच्छा बहुत खतरनाक जिंदी बंदे जिन्ना लवाए नूरी वाटरफॉल इत्थे जे आ जे वेख लो आ जे सज्जीकोट आबशार आ सामने देखो साइड आ की दिसन रही और सज्जीकोट आबशार आ तो जगह की था यार आ कारपेट रोड पर आया बाकी बात नहीं ना ओ भाई केपी के किथे शबाश ली खा गया हां इथे नून लीग दी मोहब्बत नहीं आई कभी अच्छी लगी सजना नो अच्छी नहीं कोई और ला मुझे पता नहीं यार थोड़ा सा नहीं अच्छी लगी सजना नो अच्छी मेरी गोली आप 3 किलोमीटर पूना
ਅੱਗੇ ਡਰ ਲੱਗਣ ਡਿਆ ਹੁਣ ਸਿੱਧੂ ਲਾ ਲਾ ਦੇ ਯਾਰ ਨਹੀਂ ਸਿੱਧੂ ਲਾ ਯਾਰ ਚੜਾਈਆਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਈਆਂ ਨੇ ਗੂਗਲ 'ਚ ਚੋਰ ਕਰਾਈ ਜਾਂਦਾ ਸਿੱਧੂ ਮੂਸੇਵਾਲਾ ਓ ਜੀ ਆ ਦੇਖਿਓ ਹੁਣ ਇਸ ਸਾਈਡ ਤੇ ਆਪਣੀ ਇੱਥੇ ਰੋਕ ਲਓ ਥੋੜੀ ਦੇਰ ਤਸਵੀਰਾਂ ਵਗੈਰਾ ਬਣਾ ਲਓ ਆ ਸਾਹਮਣੇ ਆਬਸ਼ਾਰ ਬੈਕਗ੍ਰਾਉਂਡ ਉਹ ਰੋਕੋ ਯਾਰ ਲੈ ਜਾਣ ਦੋ ਰੋਕਿਓ ਭਾਈ ਯਾਰ ਇੱਥੇ ਹੋ ਵੇਖੋ ਯਾਰ ਜਾਣ ਦੋ ਅੱਗੇ ਬਹੁਤ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਮਾਮੂ ये है जी सज्जीकोट आबशार नहीं यार सज्जीकोट आबशार चेंज कर रहे जो बोल काफी इतने सिद्धे हमें आता सही रहा ਇੱਥੇ ਰੈਲੀ ਜਾਂਦੀ ਹੋਵੇ ਨਵਾਜ਼ ਸ਼ਰੀਫ ਦੀ ਗੱਡੀਆਂ 'ਚ ਸਿਰ ਬਾਹਰ ਕੱਢੇ ਹੋਣ ਬਸ ਸਾਰੇ ਧੱਕਾ ਦੇ ਕੇ ਸਿੱਟਦੇ ਗਾਈ 'ਚ ਸਾਮਾ ਇਧਰ ਮਾਰ ਲੈ ਖੱਬੇ ਹੱਥ ਮਾਰਿਆ ਵਾ ਹੁਣ ਮਾਰ ਯਾਰ ਤੁਹਾਡੇ ਵੀ ਗਿਆ ਦੇਖ ਤੇ ਸਹੀ ਮੈਂ ਭਰਾਈ ਆ ਆ ਵੀ ਕੋਤਾ ਸਾਹਮਣੇ ਕੁਝ ਨਹੀਂ ਰੱਬ ਵਾਂਗੂ ਤੇਰੀ ਨਿਗਾਹ ਪੂਜਾ ਕਰਦਾ ਹਰ ਚੀਜ਼ ਲਗਾਉਣ ਮੇਰਾ ਨਾਮ ਜਪਦੀ ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਸੱਪ ਦਾ ਮੋੜ ਆ ਗਿਆ ਆਉ ਵੀ ਵਗਦੇ ਨੇ ਪੈਰ ਮੱਪਦੀ ਦੇਖ ਦੇਖ ਲੋਕ ਤੁਹਾਨੂੰ ਹੁੰਦੇ ਨੇ ਹੁੰਦੀ ਆ ਬਸ ਆ ਗਈ ਇਹ ਵੇਖ ਨਿਕਲੋ ਸ਼ਮਾਨ ਤਰਾ ਕਰ ਨਹੀਂ ਮਾਰਨ ਦੇ लें जी जनाब ये आखिरी मोड़ आ गया और इसके बाद हम पहुंचने लगे हैं अम्ब्रेला आबशार की तरफ। यहाँ से जो मोड़ आएगा यहाँ से पार्किंग शुरू हो जाएगी और फिर हम आबशार पे वहाँ से पैदल पहुंच जाएंगे। ठीक है, जिन दोस्तों ने भी चैनल सब्सक्राइब नहीं किया वो कर दें। जज़ाक